ए कोतवाल। ओए। यहाँ का तुम्हर झगरा हे रे? देख ना पटेल, रात दिन तो योजना खाली लोग लइका बर। त तोर लोग लइका नहीं हे रे? लोग लइका के नाम से झगरा होथन। तुम्हर लोग लइका नहीं हे? तीन झन हे टूरी टूरी, एदे मन त हे। ये मन हा? त। कस रे कोतवाल, ते हा गांव भर हांका पारत रथस। हाँ। घूम घूम के, परिवार मत बढ़ाओ, सीमित परिवार, सुखी परिवार, ऑपरेशन में जात जाओ कहिके, महंगाई के जमाना हे कहिके। हाँ। हैं? त ते जगह जगह शिविर लगे हे, कोतवालिन ला ऑपरेशन में नहीं भेज देते रे? त पहिली नहीं बताते। त मैं जानत हंव। भेज देबो हमर बाई। भेज दे जा। वो सहज बात हे। ए कोतवालिन। आई, काय कोतवाल, काय? वाह, पटेल एक नंबर बात बोले हे। आई, का बात हे वो? ज्यादा परिवार मत बढ़ा रे कोतवाल। हाँ? महंगाई के जमाना हे। हाँ या। कोतवालिन ला ऑपरेशन में भेज दे कथे। अइसे दई, हमला पिराथे। ए दे। आई सुनत हस कोतवाल, हमर लोग लइका ला हम हा पालबो। हाँ, हाँ, हाँ। पटेल हे, तेन हा पालही ओ। तेकर ले अपने हा नइ चल देतिस। गुर गुर हमुआ। देख, कितना अक्कल वाला है मेरा भाई। ए पटेल। बता रे। केहों, केहों। जा भेज दे, जा। त ऑपरेशन में जाबे ओ, अइसे कथों। हाँ, हाँ। त का कथे? सीधा ही हमला पिराथे कथे। त एको बार अउ चल दे रिस रे। नहीं, ओकर जेठानी मन बताए। अच्छा, हाँ, हाँ, ओकर जेठानी मन बताइन होही। त अरे हो सकथे कोतवाल, हाँ। माई लोगन के जात हे, बिचारी डर्राइस होही। डर्राइस होही। त आजकल तो टूरा जात मन बर एलटीटी निकल गे हे जी। कऊ? 10 मिनट में हो जाथे, तेहा चल देना। तेहा जा साइकिल धर के। हाँ। 10 मिनट में तोर काम हो जाही। उहाँ ले ते साइकिल चलात घर आबे, अउ सारी काम बुता ल घर के कर सकथस। त उही तो बात हे ना। काला रे? मोला डर लागथे। ओला पिराथे, एला डर लागथे। त बने, बने। कोतवालिन कहत रिसे। कइसे कहत रिसे? तोला चल देतिस कहिके। मारी डार हूँ नान जात। हैं? अरे एक तो कोतवालिन हे, ओला नी समझ आइस तो नी समझ आइस, वो कहि दिस त कहि दिस, तहूँ कहत हस रे। हैं? ले, तुमन ह परिवार ल बढ़ाहू, अउ मैं ऑपरेशन में जाहूँ, त तोर समस्या हल हो जाही रे, नान जात। आप बताओ रे भगवान, आजकल कोई ला रस्ता बताना, कोई ला ज्ञान बताना घला मूर्खता वाले बात हे, हैं? मुरुख ला बताए ज्ञान, अउ मुरुख हलाए दूनों कान। का कहीं काम से आ रहे हे? काला बताओं, काम से आ रहे हंव, सब बेमझाक मड़ा देथस। कइसे? अरे, उदे रस्ता तीर के बहरा म रे। धान तो लुआ गे हे। बोर वाले में। हाँ, हाँ। त एक कनी भाजी पाला बोआ दे हंव। हाँ, हाँ। ये छेरी पठरू मन उहीच में जाके चरथे गा। चोरई भाजी हे का? चौलई भाजी रे। हाँ, हाँ, वइसने। भाजी पाला कहीं कुछु बोआ दे हंव। हाँ। त गरवा गाय ला देखबे, उहीच में छेरी पठरू, उहीच में बनिहार खोजत हंव, रुंधवा देतेंव कहीं। त अभी कहाँ बनिहार मिलही? अरे भइगे, गली गली खोजत हंव, मिलबे नइ करत हे। सब सट्ठी घर में भुला हे। भइगे। काली बाछी सट्ठी हे। भइगे, गा बनिहारे नइ मिलत हे। त कबे त मैं ह खाली हंव 2 दिन। सही में कोतवाल? त जी। अरे ठउका बनतिस जी। हम रुंध देबो। अरे रुंध देबे रे भाई। अउ कतका लेना देना पड़ही तेला बताबे। 220। ले बन जाही, रुंध देबे जा। कोतवालिन के 200। ते ह रुंधबे त कोतवालिन के का सेती रे? त घर में रही त घर में का करही? तो कल तोर खेत में रही। बइठे रही का? काबर बइठही? चल ठीक हे, वो सबो मिला कतका हो जाही? 420। 420 तो खुदे हंसथे। दुनिया जानथे। त देख, बने चमचम ले रुंध देबे। ठीक हे। हाँ। ले मैं जात हंव। जा। ए कोतवालिन। आई काय कोतवाल काय? आ जाना, आ जाना। मारहूं त मरिच जबे ही कर पाट ले। त का होगे दाई? खाली छचके सही, छचके सही। आई त काय? तोला मिर्गी विर्गी आथे का? तोला कहीं नइ लागे वो, कहाँ गोठिया? मोर नौकरी मिल गे। आई तुमला नौकरी मिल गे? 2 दिन के। कते हा 2 दिन के नौकरी करत हो दाई? त रोजी रोटी कतिक दुहू के सियान? हाँ, दूनों मिला के 420। ए दाई, अब तो हमर किस्मत ह जाग गे आ, अब तो बइठे बइठे खाबो। बइठे बइठे खाबे। अउ पहिली वह मरियाए मरियाए खात रहिसे। पइसा ल धर। अई ले दे। रात दिन ठसनी परे खवई हे अभी। ए, त काला रांधहूं त? बने सही रांध दे। अई काला रांधहूं? वो देख। अब जा कोतवालिन कहना मान। अई मैं का कहना ला माना? अरे जा कोतवालिन कहना मान। हाँ? अउ मोर बर दू ठन अंडा लान जय गंग। आई, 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 आई। अभी महीना भर ह नी होय सत्संग में जुड़े, झट तोर अंडा, कुकरी, मछरी will कथे, जा कोतवालिन, बरबट्टी अउ करेला लान ले कथे दाई। ले वइसने लान। हाँ वो। ले मैं जात हँव। अई ले जा। हाँ। ए कोतवाली। ए कोतवाल। तू क्या दिखते हैं माँ कसम। Oh my God! कोन ला मारे हस? का? तू कितनी मुस्कुराती है माँ कसम। अरे दया। तुम्हारा बोली ऐसा लगता है कोतवाली। कैसी लगती है जी? मेरे दिल को बाण मारे कस लगता है। ए दई। हाँ। तोरे गुरतुरी बोली मोला बाण मारे। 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 अरे गिजिर गिजिर करती हो। ईमान से भैया। एक नंबर फबती हो। ए दई। जरा हमें तो बता कोतवालिन, कौन से मंजन घसती हो? अई सुनत हस कोतवाल, लाल मिर्ची, हरी मिर्ची, मिर्ची बड़ी तेज। अरे दादा रे। लाल मिर्ची, हरी मिर्ची, मिर्ची बड़ी तेज। अरे वाह। मोर कोतवाल दुबला पतला दिमाग बड़ा तेज। ले मैं जात हँव ना। ले जा वो। कोतवाली। अई काय कोतवाल? I you. अई दई, काकर आँखी कान नी दिखिस होही, अतरा रस्ता म कांटा लुंद दे दई हा। हत तेरे हरही लड़ंगी पोटरी। बड़े बड़े कांटा परे हे, त एकर आँखी म नी दिखत होही, मारवा चकचिक, चकचिक आथे। अई या तो गा। कोन ला बलाथे आ जान गा? कोन ला कथस ओ? अई तोला केहेंव ना। हे, मोला बलाथे। तब बने देख के नी रेंगते कनवी। अई एकदम जल्दी जल्दी जात रहेंव गा। त ए तक रहा ठेसा गे हे अउ। अई नगद पिराथे। त मोर कर तो पिन नइ हे। अउ हवे तेम धान नइ हे। अई हे नगा। अही म कहीं हाल नइ। बने संभालबे, मैं बेधत हँव। अई ये दई। पर कांटा ले हेर दे कथँव त मसकत तुतवा रोगहा मेछर्रा। ए! तुतवा केहे तहू चल गे। रोगहा केहे तहू चल गे। ए मेसा तोर का बिगाड़े हे तेम देख मरी मरथस। ए मेसा म का तेल चुपरथों मालूम हे? काय चुपरथस? पिंवर बधिया तेल। अई हाँ ते हवस रे, हवस रे, हवस। हो, हम तो हावन वो, हावन। हम तो तोर तीरे के हावन। चौकी म जांगर नी चले तेकर नी तोला तुतवा। ले, गतर ह नी चलत हे, लेड़गी मुई को डिग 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 करत हे। गढ़ के बंदरी के कांटा, गढ़ के बंदरी के कांटा, ए, चलो दे, कॉलेज ले आत मैं महाप्रसाद ला छोड़े बर गे रहेंव। अउ घर में मोर माँ अभी ले नी आथे कहिके देखत हे। चल घर डहर चल ना। अई ले देखत हस, हमन ह चंपा बेटी के रे। जल्दी आ जाबे कि वो चल जावत हे। आई, आई महूँ प्रेतमा। सुनत हस बेटी, तोला जल्दी आ जाबे कि वो अभी आथस, कहाँ रहिस या? आई महाप्रसाद ला छोड़े बर गे रेहेंव माँ। हाय, वहाँ तो महाप्रसाद गड्ढा में बैठे होगी। हाँ। आई तो ओकर काय बुता करत हे या? सुनत हस माँ। हाँ। हम कॉलेज ले आत रही त हमर सहेली मन का कहत रहिस हे? आई का कहत रहिस या? डोंगरगढ़ के मेला जाबो कहत रहिस माँ। ये दाई, वह मेला जाबो कहत रहिस बेटी। हाँ। ले का होइस या, जावत हे ते जवैया मन ला, तेहा चल घर में आ। सुनत हस माँ। हाँ। हमर जम्मो सहेली मन डोंगरगढ़ के मेला जात हावे, त महूँ जाहूँ कहिथों माँ। आई, तहूँ जाहूँ कथस या। तोर बाबूजी के आदत ला ते जानते हस या। तोला कोई घर में नहीं दिखही, तहनी मोला गारी देथे कि लइका कहाँ गे, कहाँ नहीं आती, जा ले खोज के नहीं लाहस, अइसे कथे बेटी, मत जाओ। आई ते भेजबे कि नहीं भेजस माँ? मैं नहीं भेजंव। हाँ, मैं नहीं भेजंव। ले देखत हस, मत जा बेटी मेला अइसे कहत हंव, त रिसा के वहाती जावत हे। आई ये चंपा। आई काय? आई आ तो बेटी। पहली भेजहू का? हाँ, या भेजहूँ, एकदम रिसा जाथस तू। आई भेजबे ना माँ। हाँ। ए, सुनत हस माँ? हाँ। ते जइसे कहत हस, अउ बाबूजी नहीं मानही त? तोर बाबूजी नहीं मानही? हाँ। कइसे नहीं मानही? अगर तोर बाबूजी तोला नहीं जाय कही ना, त मैं हा तोला भेजहूँ बेटी, फेर ते चल घर में आ। आई ये चंपा की बाबू। काय हो? आई चंपा बेटी आ गे या। नोनी आ गे? हाँ। आज तो 3 बजे आथे कॉलेज ले हो। त छुट्टी हो गे, त आ गे दई। एक काम करते का चंपा की माँ? का काम हे? आज मैं सबेरे ले छट्ठी गड्ढा भुला गेंव बइठे बहू। आई? लाग बोहन तेला जानथस ना तरिया खाल्हे। अरे उही ला देख के आ जाते गरू गाय चर दिही वो। लइका ल धर अउ चल दे वो। त आती चल ते खेत नी गे हस वो? ते जानत हस ना भाई, सियान आदमी जिही कर बइठबे, ती कर दिन पा जाते। हाँ, तोला ले जल्दी जाओ। फुर्सत ह रही तो। ले जाओ, जाओ, जल्दी जाओ। आ ये चंपा। काय माँ? आ या तो बेटी, हाँ। आज दिन भर तो बाबूजी खेत डहर नइ गे हंव कहत हे। हाँ? जाओ खेत डहर ले घूम के आ जाओ कहत बेटी, चल जाबो या। आयो मैं तोला का करेंव माँ? आई का करिस या? आई वा डोंगरगढ़ के मेला जाहूँ करेंव ना। आई वह मेला जाहूँ करिस का या? त? आई मोला सुरता भुलात रिस वो। आई ये चंपा की बाबू। अतिक जाल नहीं रह गए हो? हाँ। काबर? आई सुनत हस? हाँ। हमर बेटी चंपा कहत हे कि डोंगरगढ़ के मेला घूमे बर जाहूँ माँ, अइसे कहत हे या। मत भेज। काबर बताओ? आई काबर या? डोंगरगढ़ के मेला बिकट भीड़ रथे वो। आई? हो सकथे लइका गंवा जाही, कुछु हो जाही, मत भेजे लइका ल वो। समझा? आई त लइका एके झन थोड़ी जात हे वो। तो? आई ये गांव के मन ह जावत हे, ओकर गंगा जल जात हे, ओकर महाप्रसाद जावत हे, तेकर संग में जाहूँ कहत हे। ते जानत हस ना भाई, लइका घर में नहीं रहे तो घर ह घर टाइप के नहीं लगे। अरे लइका ल समझा ना रे भाई, कहाँ जाही? समझा। कइसे करबे चंपा की बाबू, बेटी जात हे या, मइके के राहत ले घूमही ते हा, ससुरार जाही तहन कहाँ घूमे फिरे ल मिलही, तेकर ले लइका के शौक हे, ते का होही, जान दे ना। अरे लइका ल समझा, दिमाग खराब करथस। ले देखत हस, देखत हस, एक झन हमर लइका हे, बेटी कहन चाहे बेटा कहन, तेला मार नहीं जाय, नहीं जाय कथस वो, लइका हा जाही, जाही। अरे चल ही घर में, हाँ। अरे चुप। अरे, का हो गे? अरे चुप। आए? तोरो नी चले। काकर चलही रे? ना, तोरो नी चले। वाह। काकर चलही रे? जब चलही। हाँ। तो टूरी चलही। हम मारहूँ तो देख डारबे ई करा। दे दे मैं सियानी तुहरे का तीन झन लइका हे। ना बेटी। ना बेटी। दिमाग खराब करत। हम डोंगरगढ़ के मेला जाबो। हम मारहूँ ना, देख डारबे। ढेलवा बना हे, ढेलवा किसको। चुप रह बेटी, चुप रह। ओ ले देखत हस, देखत हस। लइका ह बने तीर में गिसे जाहूँ बाबूजी अइसे कहिके। तेला चेचकार के फेंकत हस ते हा। बात नहीं मानही त नहीं फेंक दिही का? ओ, बात नहीं मानही त नहीं फेंक दिही कहत हस। ते कभू लोग लइका के मया ल जानते तब? नी जाने, नी जाने। ते जिनगी में नी जाने सो जिनगी में। अरुग भैंस में खस उठ मिलवा नहीं। तोर मुंह संभाल के गोठिया बता दे। भइगे, भइगे रहन दे। तोरे असन की सो तोरे असन ला। बाप अउ खुद बाप कही। हाँ, ते मेला नहीं भेजा, ते मत भेज, मेला हम भेजबो जा। नानचुन मंडल सिट ले होगे। आ ये चंपा, हाँ, माँ। ए ले पैसा बेटी, जा मेला। आई मेला जाए बर पैसा माँ। हाँ। सुनत हस माँ, मोर सहेली मन 3000, 5000 धर के जाबो कहत रिसे, अउ कहत लगे जयसिंह टोला के मंडल के एक झन बेटी, अउ ते मोला 100 रुपया देथे, मैं नहीं। लइका काकर ए? अपन ममा के। सुनत हस या? ते अतका पैसा ल धर के मेला नहीं जांव कथस बेटी। अब मैं तोला 3000 पैसा धरा रहे हंव। ये पैसा ल तो बाबूजी नहीं जानत हे बेटी, एला ते चुप्पे रखे रबे। अइसे केहेंव ते पैसा कहाँ हे यार? आई ओला तो स्कूल में परीक्षा भी दूं कहिके अलमारी में रखे हंव माँ। आई रखे हस या? हाँ। आई उंचेच में 2000 अउ रखे हंव। आई? हाँ, पहिली के 3000, अभी के 2000, ते 5000 पैसा ल धर ले बेटी। अउ ते डोंगरगढ़ के मेला घूम के आ जाया। अइसे वही पैसा ल धर के मैं डोंगरगढ़ के मेला जाहूँ। मार, तोर कनिहा टूट जाही। तमाशा लगा। तोर आँखी फूट गे मंडल। अलकरहा कुचर दिस दाई हो। सब फलुआ दी। ए सुन ना सुषमा, हाँ। मैं तो मेला जाए बर जात हँव, फेर तुँहर मन बर का लाहूँ माँ? वाह, अउ का लाबे टूरी? तोर दाई बर ला लेबे जींस, अउ तोर बाबू बर ला लेबे नाइटी। नाइटी? मैं नाइटी पहिर के रेंगहूँ। एक नंबर माँ कसम। सुनत हस या? हाँ। ते का चीज ला लाहूँ कथस बेटी? हाँ, माँ। मेला में जे चीज ह तोला पसंद हे ना, ओला लेके ले आबे। हाँ, माँ। ते वतिक दुरिहा डोंगरगढ़ के मेला जात हस बेटी, अपन रस्ता म आबे या अपन रस्ता म जाबे। मेला में कई किसम के आदमी मिलथे, काखरो से झगड़ा मत करबे ना। अई तोर अतिक पान पढ़े लिखे बेटी माँ, हाँ। बिल्कुल अपन रस्ता म हूँ, अपन रस्ता म जाहूँ माँ। हाँ चंपा, ते दिन भर मेला घूमबे बेटी। हाँ। अगर मेला घूमत घूमत तोला सांझ हो जाही, वतिक दुरिहा घर वापस मत आबे। अई त कहाँ रहूँ माँ? अई कहाँ रहूँ कथस? तहाँ रहिबे डोंगरगढ़ में, अउ डोंगरगढ़ के नाका पारा जाबे, उहाँ तोर छोटे मौसी रथे। हाँ। हाँ, ते पूछत पूछत उकर घर जाबे बेटी, अउ रात भर उहाँ रहिबे, अउ बिहने ल घर वापस आ जाबे, आए? हाँ, माँ। हाँ। ये टूरी। अई काय गा? बिल्कुल नहीं जाना हे तोर मौसी घर। अई काबर गा? तोर मौसी टोनही हे, टोनही। हो, तोर मौसी टोनही हे बेटी। तोर दाई ह सोधे हे ऊ। तोर बाबू करू नारू हे ऊ। करू नारू हे वा। अबे बिहने चौर धर के बइठ के बिचारहूँ रे। मिलऊ लगही। मिलऊ लगही। अई ले माँ, मैं जात हँव माँ। खुश रह बेटी, जल्दी आ जाबे या। हाँ, माँ। हाँ या। अई डोंगरगढ़। ए, हमर घर के भोसकिड़ के मम्मी। अई, काय हो? ए, हमर घर के बाई। त तोला कहीं नहीं लगे थे, त आगू म खड़े हो का? या। या। ही, ही, ही। अई, काय हो? हमर गाँव के मन सब डोंगरगढ़ के मेला जात हे। अई, हमर गाँव के मन सब डोंगरगढ़ के मेला जात हे। हाँ। ए दारी महूँ जाहूँ कोतवाल गाँव के। त का होगे त? हाथ गोड़ ल खुंदथस। अई? उही पाय के तो नी लेगों मैं हा। अई? इही आदत के सेती। अई त लेग जा ना। कोन जन लेग जाहूँ तो कोन जन मोर हाथ ला धरे छोड़ के दूसरा टूरा के हाथ ला धर के लेग जाहूँ। काहे नहीं लगे हो? अई लेग जा ना। नहीं जाना है। अई लेग जा ना। नहीं जाना है, बोल देंव ना। अई लेग जा ना, अई हो, अई हो, अई हो। चुप ना बे। अई लेग जा ना, अई। नहीं जाना है, बोल देंव ना। अई लेग जा राजा, मैं तोर पाँव परत हूँ। नहीं लेगों कोतवालिन, मैं तोर हाथ जोड़त हूँ। अई धनी मोला संग मा ले जा। कइसे लुढ़ा रथे, लेगही कहिके, नहीं लेगों। अई राजा मोला संग मा ले जा। आहा। महूँ जाहूँ। धनी मोला संग मा ले जा, राजा मोला संग मा ले जा, महूँ जाहूँ डोंगरगढ़ के मेला देखना। महूँ जाहूँ डोंगरगढ़ के मेला देखना। ए कोठारिन। अई का होगे कोतवाल? कोतवालिन। अई का होगे? आ तो देख तो, देख तो। अई काला? मैं मर गेंव का? अई ते मर जाते, त तोर मुंह कहाँ ल गोठियातिस वो? नहीं, जियत हँव, जियत हँव। वाह, जियत हँव, जियत हँव करत हस। ते डोंगरगढ़ के मेला जाहूँ कथस कोतवालिन। हाँ, कोतवाल। डोंगरगढ़ के मेला में हाँ? बड़े बड़े उलन कोटना हे। अई ओला उलन कोटना नहीं कहाय वो, सुघर उलन कटोलना कथे या। वही दुनों झन चघ के जाबो कोतवालिन। हाँ, कोतवाल। जावत, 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 जावत आधा बीच में पट ले गिर जाही। ए दाई, लोग लइका मन बिना धर के हो जाही वो। हमन दुनों झन लदगा के मर जाबो। अई हाँ या। है नहीं? हाँ। तेकर ले अइसे कर। कइसे? डोंगरगढ़ के मेला पहिली मैं जात हँव। हाँ। काबर मैं सरकारी कोटवार। हाँ वो। डोंगरगढ़ के मेला में। हाँ? हम सरकारी कोटवार मन के ड्यूटी लगे हे। आई? है नहीं? हाँ? मोर ड्यूटी भी हो जाही। हाँ? अउ मेला घुमई हो जाही। आई हाँ या। जब डोंगरगढ़ के मेला ल घूम के आहूँ कोतवालिन। हाँ कोतवाल। बिना पेट्रोल के गाड़ी लेबो। आई हो, कैसा रथे हो? वाह, मैं चघहूँ। हाँ? तहन ते पासू ल पेलबे। हाँ, मैं तोर पेलइया लागे रहूँ का? ला पैसा वैसा। आई ले ला ना तो। लाओ, लाओ, लाओ। आई ला डरे कोतवाल। एम नाओ, नाओ, नाओ। आई ना डरे भैया। एम डारो, डारो, डारो। डार तो डरे तो। अउ सुनत हस कोतवाल? हाँ। तैं डोंगरगढ़ के मेला जहूँ कथस या। हाँ। डोंगरगढ़ के मेला अब्बड़ भीड़ रथे कथे वो। हाँ, हाँ। तैं अपन रद्दा में जाबे कोतवाल, अउ अपन रद्दा में आबे आ। तैं मोर आदत ला जानत हस ना। जानत हन दाई, तीन तीन लइका के महतारी हन ते, कैसे नहीं जानबो? त मैं काकरो सन नी गोठियाँव। त दाई। मैं काकरो बहू बेटी सन नी गोठियाँव। त? मोला अच्छा नहीं लगे वइसन ह। आई मोर कोतवाल, 16 आना बहिनी, 16 आना। हाँ। अउ सुनत हस कोतवाल, ओ बड़े टूरी बर खिलौना ला लेबे कथंव वो। तोर बर का लाहूँ बेटी? तुतरू कथे टूरी हा। अउ सुनत हस कोतवाल, हाँ। मोर बर एक पाव ऊपर मीठ लाबे आ। भगवानी मिठाई। आई त। लाहूँ ना। अउ सुनत हस, तैं डोंगरगढ़ के मेला जात हस नी, त मोर बर कई चिन्हा ला लेबे वो। वाह, लाहूँ, लाहूँ। आई का लाबे वो? तोर दुनो गोड़ बा। हाँ? घांटी लाहूँ, घांटी। ओला त नरी मा रो लेबे। अबे जयसिंह टोला बर किंजरबे खोरे खोर। ए, सांटी वो। त? पूरा घांटी आ। तोला कहीं कहे चला नहीं आया। अउ महूँ जाए बर जात हँव। हाँ? मैं घर के गोल भांवर ला। हाँ? बोझरी कांटा म रुंध दे हँव। आई काबर हो? तोर आदत के सेती। आई? मोर डोंगरगढ़ के आत ले। हाँ? कोई जगह बेधाव त फेर देख। आई ले जा कोतवाल, मैं घरेच में रहूँ वो। लइका मन ला बन खात रबे, खवात रबे। आई लइका मन ला मैं बने राखूँ वो, स्कूल भेजूँ या। स्कूल जाना बेटी, ठीक है? अउ तोर माँ काकरो सन मोबाइल में बिजी रही ना, मैं मोबाइल ला रिकॉर्डिंग ये कर देहूँ, ठीक है? ध्यान में रखना तेरा मम्मी के बारे में, ठीक है? मैं आ रहा हूँ। महूँ जाहूँ डोंगरगढ़ के अरे जय राम, जय राम। जय राम, जय राम। सब यात्री प्रतीक्षालय मन ला जय राम। जय राम, जय राम, जय राम। अरे तुमन कहाँ जात हो यार? डोंगरगढ़। हैं? डोंगरगढ़। कामे जात हो? पैदल। अरे पागल। अरे रे। साला इतना मूर्ख आदमी, शमशान घाट के मुर्दों, ऐसा पागल टाइप के बात करता है। का हो गया? पैदल जात हन कथे। हाँ? त भगवान दू ठन हाथ गोड़ दे हे। दे हे ना। त तुमन ला रेंगत जाए बर शरम लगथे। वाह। पैदल अउ रेंगत का होइस रे? का होइस? का होइस ते बता ना। ते बता ना। ते बता ना। बात करथस पागल टाइप के। डोंगरगढ़ के मेला महूँ जात हँव। मैं तरिया पार में बइठत हँव। ए, अभी ते गाँव का बुनियादी करे हस? हम सरकारी कोतवाल। हाँ। हम कोई का फिर सकथन। वाह। त जी, ठीक है, चलो। कोन हे? कोन हे पेलिस ते? मैं जान डरे हँव काबर पेले हो तेला। हमर घर कोतवालिन कहे रिहिसे, अपन रस्ता म जाबे, अपन रस्ता म आबे। अउ मैं तुँहर रस्ता म निंगे हँव सुटुर सुटुर। ते पाय ढकले हँव ना, ओ डहन जा कोतवाल कहिके। हाँ ले बइठो। संगवारी हो, महूँ एदे रायपुर पढ़े ल गे रहेंव। मैं पढ़त पढ़त दू चार ठो वैकेंसी निकले रहिसे, फारम भरे हँव, फारम भरे हँव, अउ मैं घर वापस आत हँव, तो रोड अतिक भीड़ चलत हे, अतिक गाड़ी मोटर चलत हे, एमन सब आत कहाँ हे, अउ जात कहाँ हे, मोला अभी तक के पता नइ हे। चल ए पान ठेला वाले भइया ला पूछ लेथों, एमन आत कहाँ हे अउ जात कहाँ हे तेला। ए पान ठेला वाले भइया। काय जी? ए मन सब आत कहाँ हे अउ जात कहाँ हे संगवारी? अरे भैया, ए मन सब डोंगरगढ़ के मेला जात हे। ए मन डोंगरगढ़ के मेला जात हे। हाँ। अउ तहू मन जात हो मोर भाई। हाँ। तुमन कामे जात हो संगवारी? बस पैदल यात्रा चलत हे भैया। अच्छा, महूँ इकर ले वापस हो जाथों। अब ए डोंगरगढ़ के मेला ल महूँ घूम के आ जाथों। माँ बमलेश्वरी के दर्शन करके आ जाथों मोर भाई हो। सावन के झूलों ने मुझको बुलाया, सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। रे! कोन रे? कोन हे सारा पोटी मन? आथे भकाभक देती। ओकर आँखी नी दिखत होही। आथे। कैसे? कैसे? क्यों? बोल। कोंदा हे का बे कोंदू? जानो मानो, एकर बाप के रोड़े तैसे आथे भकाभक देथे। तोर बाप के रास्ता नो हे बेटा, हमरो बाप के रास्ता हे। तोर बाप ह 10 झौहा फटके होही, हमर बाप ह दू झौहा फटके हे। हैं? जानो मानो, एकर बाप के रोड़े तैसे आथे भकाभक देथे। ए बाबू, ओ साइड के मालूम हे या नहीं? हाँ। ए तो बाइसिकल हे, कोई ट्रक आतिस, कोई ड्राइवर के हाथ में आते, आज चुमुक ले जाते नीति कर। कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, कांटों ने फूलों ने मुझको बुलाया। मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। वाते! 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 एक्सीडेंट! एक्सीडेंट! पुलुलुलुस बला। पुलुलुलुस। ए! नी लगे, नी लगे, नी लगे, मत बला। नी लगे। अरे दादा रे, लिखता हूँ पेन से सिहाई अटक गया। यहाँ डोंगरगढ़ जाके रस्ता म टूरी टूरा मन भटक गया। कस रे, तोर आँखी का नहीं दिखत हे? आदमी मन जवान लड़की रोड में रेंगत हे, त सीधा ढकेल देबे। अरे मोर आँखी कान नहीं दिखे त तोर आँखी कान तो दिखना चाहिए ना। जवान लड़का साइड में रेंगत त तो साइड के भी मालूम नहीं। ए मिस्टर, जबान संभाल के बात कर, समझे? दे, मोला दे, अच्छी दे। तरह से पता है, तोरे असन लड़का मन कइसे करथे, कोई खूबसूरत लड़की देखी, पहले धक्का मारथे, बाद में सॉरी। मोला भैया ये लड़की से लगना नहीं है। अरे दे ना। काबर? हमर घर बाबूजी कहे रहिस हे, देख रे बाबू, ते रायपुर पढ़े लिखे बर जात हस। हाँ। शहर के कारोबार हे, अपन रस्ता म आबे अउ अपन रस्ता म जाबे, ते काकरो सन मत लगबे, अइसे कहिके। मोला ये लड़की सन लगना नहीं है, अपन रस्ता म आना है अउ अपन रस्ता में जाना है। हत रे पिपरी पान के तुतरू, टूरी जात के मार खा के भोकलू हा। तोर जगह में रहतेंव बेटा, एक गाल ला देतेंव, अभी तीन गाल होतिस, या टूरी जात के मार खा गे। तोरे असन ल त कथे, चावल में दूध डालने से खीर बनती है, चावल में दूध डालने से खीर बनती है, अउ टूरी जात के झापड़ खाने से टूरा मन के तकदीर बनती है। अली देखिया, मोर सहेली मन के रिसे, जल्दी आ बिया, ई चौरस्ता में तोर इंतजार करबो कहिके। अउ आके देखथों, ना गंगा जल दिखे, ना महाप्रसाद दिखे। एक तो डोंगरगढ़ गे नहीं हे या, जात ते का कसन जाओ। मोर सन चल। नी जाय, नी जाय, नी जाय। हमर सन नी जाय बाबा। जही त अपन असन सन जही। हमर असन चिरकुट सन कहाँ जाही। अई हाँ, हो सकती है। अगर ये लड़का डोंगरगढ़ जात होही, त अपन गाड़ी में बिठा के लेग जतिस। वो दे, मैं कहूँ ना, जही त अपन असन सन जही बाबा। हमर असन सन कहाँ जाही? फेर ओला तो मैं खींच के दे देहूँ या, हो सकथे लड़का मोर बर नाराज हो गे होही। नी गोठियाय, ओकर साइकिल के चक्का घूमत हे, घूमत हे। फेर आज तक कोई लड़का से बात नहीं करे हों। वाह, कोशिश करबे त होथे। ते कैसे कहा? तोर मुंह म कहा। ए, चल या, एक बार आवाज लगा के देखथंव। आई गा, ए गाड़ी वाली। अरे, एकर तो एको झन दाढ़ी वाले नइ दिखे। अउ ए टूरी कोन ला दाढ़ी वाले कथे? हाँ, मोर मेसा ल देख के कहाथे। काय हो? ए, काय गा? ते कोन ला ए गा दाढ़ी वाले कहे? आई वइसे नइ कहों गा, वही रोड तिला देख गाड़ी वाली। अरे, ये झाफड़ सिंह हे। अली देखिया, एक बार आवाज लगाएंव, ये लड़का सुने बर खाली नहीं। कोई बात नहीं, नजीक में जाके आवाज लगाथंव। ऐ सुनत हस का? का बात हे मैडम? जा रे, जा रे, जा रे, जा रे, जा रे, जा रे। ऐ ते कहाँ जात हस? मैं तो डोंगरगढ़ जात हूँ। ए दे, हो गे, हो गे रे। ऐ डोंगरगढ़ जात हस? हाँ। सुनत हस? मोर सहेली मन पहले वाले गाड़ी में निकल गे, मैं अकेली हो गेंव, मोला अपन गाड़ी में लेग जा। अइसे, ये लड़की ल देखथों यार। हाँ। तो मैं एला गाड़ी में बइठार के लेग जाहूँ, अइसे लगथे। नियत ह लगे हे कि नइ कहा? एला मैं कइसे गाड़ी में बइठार के लेगों? हिसाब से बइठारबे। फेर कुछ तो बहाना मारना पड़ही यार संगवारी हो। अउ कइसे हुरहा धुरा बइठारबे त मार खा जाबे अउ। अरे नइ लेगों वो, नइ लेगों, मोर साइकिल ह पंचर हे, पंचर हे। साइकिल ह पंचर नइ हे, पंचर तो ते हो गे हस। अरे नइ लेगों, मोर साइकिल में हवा नइ हे, का? हवा नइ हे। साइकिल में हवा हे बेटा, हवा तोर में नइ हे। अरे चल गा, पहले मोर से किराया ले लेबे गा। अरे नइ लेगों वो, नइ लेगों। लेग जा ना, बिचारी ओती जान के कल्लई करत हे, त लेगो ल चल। आई गाड़ी वाली, गाड़ी मामा होई। सिमाल, सिमाल, सिमाल। अइसे गाड़ी काबर उतने चलान गा? वहाँ बड़ अलकरहा हो गे वो। कइसे? ओ, चघुट्टा ल चघत रहिन वो। हाँ। सफा साइकिल के पेट्रोल उतर गे। आई पेट्रोल उतर गे? ता। आई रास्ता ल देखते एकदम घनघोर जंगल जंगल दिखत हावे। अउ ते पेट्रोल उतर गे कथस, कइसे करबो? मोला एकदम डर लगत हे गा। महूँ ला तो घरासी लगत हे। अउ मोला तो एकदम भूख लगत हे। आई भूख लगत हे? ता। मैं तो कुछु नइ पकड़े हँव। अइसे करतेन का? कइसे? कोई जगह बीच जंगल में समोसा खातेन का? त मैं तोला पूछथों, ना दुकान ना होटल, कहाँ समोसा खाबे? भीरा पत्ता ल चाबबो। हट। एक काम करथन, सामने का होही ना, हाँ। वहाँ तक पैदल चल देथन, हाँ। बाद में पेट्रोल डला के चल देबो। अउ इहीच में बइठबो। हाँ। एकदम मत्त लगत गऊ। ले हाथ ला टार, मैं उतरत। उतर ना। उतर, ले उतर, ले उतर। हाँ। एकदम क्या लगता है माँ कसम, ठंडा ठंडा, कुल कुल। अरे नइ लेगों वो, नइ लेगों। लेग जा ना। अरे नइ लेगों ना। जब ले लड़की ल देखे हँव यार। हाँ। अब एला मैं गाड़ी में बइठारे हँव ना। हाँ। तब ले महूँ एकदम दीवाना हो गे हँव यार। गऊ, अइसन मत गोठिया भाई, मेरे दिल को कुछ कुछ होता है। गोरी तोरे रूप के मैं दीवाना हो गे हँव। गोरी तोरे रूप के मैं दीवाना हो गे। कोन जनी मतवाला हो गे। कोन जनी काय। दीवाना हो गे वो। हेलो। कोन जनी काय मतवाला, कोन जनी काय मतवाला, तोरे रूप के मैं दीवाना हूँ, तोरे रूप के मैं दीवाना हूँ। कोन जनी काय मतवाला, कोन जनी काय अरे उतर नहीं तो डोंगरगढ़ आगे। डोंगरगढ़ आगे। आई हाय, करत भीड़ हे डोंगरगढ़ में गा। वाह, त इहाँ त अइसने भीड़ होथे टूरी। हाँ। वहत्ते, वहत्ती। आई बा पहाड़ी पर। हाँ, लाल लाल बरत हे। आई जलत हे। अउ ठनन ठनन बाजत हे। हाँ। उही तो ऊपर बमलई हे। आई ऊपर बमलई हे रे। त? जय हो माँ बमलेश्वरी। वहत्ते। आई एती का हे? अइसे जाबे त अइसे जाके सोच जाबे। हाँ, हाँ। त उही का बमलई हे जानथस? आई का हे? वाह, उही टेंड़गा बमलई हे। चल यार, वो लड़की ला तो मैं गाड़ी में चढ़ा के लाए बर ला हूँ। हाँ। फिर जब ले वो लड़की ल देखे हों ना, ए दरे। तब ले महूँ ल अइसे लगत हे यार। ओ हद रे। ओकर नाव, ए दरे। ओकर गाँव ल पूछते हों तइसे लगत हे यार। त काबर नहीं पूछबे? ओतनी दूर ले तनतीन, तनतीन बइठार के ला हस त। जब के ओकर रेंगना ल देखथों ना, हाँ। अब ओकर शकल ल देखथों ना, हाँ। त मैं ओकर प्यार में पागल हो गे हों यार। मन में पहला लड्डू फूटा। चल, ओकर परचय ल पूछना मोला बहुत जरूरी हे। सुनत हस मैडम? ए, का होगे? ते कोन गाँव रथस? अउ तोर का हे नाम? ए, का करबे मोर नाव गाँव जान के? अइसे काम हे ना। बता दे, बता दे, तोर नाम ल बता दे। ए, मोर नाम जानना चाहते हो? हाँ। अरे, मोर नाम तो चंपा हे, चंपा। वाह चंपा, क्या नाम है यार चंपा। मस्त नाम हे चंपा। ए, गाड़ी छूट गे रिहिस या, सहेली मन के काम आइस कहिके, त तोर परिचय ल बता देते। अइसे मोरो परिचय ल बता देथों, मोरो नाम ल बता देथों, मोरो नाम हे बसंत हे वो, बसंत। मोर नाम बसंत हे। नाम ल बता भीज कथे, सुखड़ू हा। ए टूरी के नाम हे चंपा, अउ ए टूरा के नाम हे बसंत। ओतिक जान के मैं गाँव म हों, एकर आघू पाछू म घूमत हों, हैं? त मोर नाम का हे? टंगिया घसन। ए लड़की ल देखे मा, मोला अइसे लगथे यार संगवारी, हाँ। एला अपन दिल के रानी बना लेतेंव, अइसे लगथे यार। ए देवा, देवा, अउ मार खाही टूरा रे पता। सुनत हस चंपा, मोला त अइसे लगथे पगली, तोला अपन दिल के रानी बना लेतेंव, अइसे लगथे पगली। देख बस नानी बारी बात मत कर, कहूँ डोंगरगढ़ में हमर गाँव के लड़का मन देखही ना, त मंडल के लड़की छेड़ के तेल कुटकुट ले। कोई बात नहीं चंपा, एला तो कथे, अरे रोशनी चांद से होता है, सितारों से नहीं। अरे रोशनी चांद से होता है, सितारों से नहीं। हाँ। मोहब्बत एक से होता है, हजारों से नहीं। अरे चांदनी चांद से होता है तो सितारों का क्या होगा? चांदनी चांद से होता है तो सितारों का क्या होगा? मोहब्बत तुम इनसे करोगे रे टूरा, तो छोटे छोटे कुंवारों का क्या होगा? अरे पतझड़ में पत्ते बहुत गिरते हैं, लेकिन उठाता है कौन? ठीक। प्यार तो जहाँ में सभी करते हैं, लेकिन निभाता है कौन? अरे पान में सुपारी है तो खोबरा क्या करेगा? पान में सुपारी है तो खोबरा क्या करेगा? तुम दोनों का प्यार है तो कोतवाल रोगहा क्या करेगा? अरे क्या सूरत बना के रखा है जानेमन। वेरी गुड। अरे क्या सूरत बना के रखा है जानेमन। Thank you. जिसमें चंद्रमा भी शर्मा जाते हैं। एनांचू। तुम्हारा शकल देखकर मेरा दिल भी पिघल जाते हैं। टीवी देखने से आँख खराब होता है, टीवी देखने से आँख खराब होता है, और तुम दोनों को देखता हूँ ना, मेरा दिमाग खराब होता है। अरे, ये तो कमीनी, अरे अंगुली पे अंगूठी अउ अंगूठी पे नगीना, अउ तोरे असन ला कथे कमीनी। मेरी फोकला। प्यार करे ला हे सुखड़ू हा। ओइसने प्यार करथे खकार के थूकत ले। प्यार करे ला हे जानो मानो कहीं। तोर जगह मैं रहतेंव बेटा, लड़की खरही गांज देतेंव। हैं, यहाँ दे प्यार करे ला हे जिमी कांदा पोंगा। तोला ते का दिन से रोख रोख के बरी बनातेंव। अउ हमर सत में सुखोतेंव, ऐंठ जते। कांदा भाजी जोर। बिहने जुआर भागबे जयसिंह टोला खोरे खोर। अरे बाबू, धर ले रस्सी बाल्टी कुआं के पानी ल डूम, धर ले रस्सी बाल्टी कुआं के पानी ल डूम। अब ओतिक जान के कोशिश करत हस रे टूरा, एक आध घात चूम। तोरी मया। तोरी मया। तोरी मया पीरित हरि रानी बड़ा ते आ जा, ते मोला चल दे पगली। हट, हट भाई, आजा चंपा। हट भाई, हम ओइसन नोहन, ओइसन नोहन। ते आजा चंपा। हट भाई, हम ओइसन वाले थोरे हन। मैं मर जाहूं चंपा, ते आजा चंपा। मर जा नी सर जा, हमला चंपा कथे पागल हो। तोरी मया पीरित हरि रानी। सुनत हस चंपा? हाँ। ते मोला छोड़ के कहाँ चल दे रहे पगली? मैं तुही जग रहे हूँ भैया। अइसे? त? सुनत हस चंपा? हाँ। जब ले मैं तोल देखे हूँ ना, हाँ। तब ले मोला खाए ला भाए। बन खाते नहीं। न त मोला पिए ला भाए। बन पीते नहीं। तोर सुरता मोल नींद नहीं आए पगली। सुनत हस बसंत? हाँ। ते खाए पिए नहीं भाए कथस। हाँ। त बने एक आध दो शीशी हेमपुष्पा नहीं पीते। ते कइसे गोठियात रथस चंपा? सुनत हस बसंत? हाँ। जइसने तोला लगथे ना, हाँ। वइसने महू ल लगथे। कइसे लगथे? मैं खाथों तहन भूख नहीं लगे। त ते खाबे त तोल कहाँ ले भूख लगही? सुतथों तहन नींद पड़ जाथे। नींद नहीं पड़ही, जागत थोरे रबे। मोल जानो मानो अइसे लगथे। कइसे लगथे? अइसने पार रथे तइसे लगथे। सुनत हस चंपा? हाँ। ए डोंगरगढ़ के मेला में आहन पगली। हाँ। तोर सकल ला देखा दे चंपा। त घर में नहीं दिखबे? घर में जाए बर तो जाबो। हाँ। तोर सकल ला देखे बर देख लूहूँ। हाँ। फेर डोंगरगढ़ के मेला में सारी पब्लिक देख लिही कथों पगली। मैं जान डरेंव बसंत। हाँ। ते तोर प्यार ला दुनिया ला दिखाना चाहत हस। हाँ। ले उतार। ले उतर जा रानी। बसंत। हाँ चंपा। तोर प्यार सामने में खड़े हे बसंत। देखा दे चंपा। ए दुनिया ला दिखा दे बसंत। देखा दे। अउ तहूँ देख ले। देखा दे चंपा। ले देख ले राजा। अरे दादा रे, टूरी फेंका के मैं ह झोंका गेंव। या गाल ला चूमथे बिया। अपना दाढ़ी गड़िस हे। मैं चंपा हूँ बे। इही ल कथे दादा हो, कलयुग खरा गे, टूरी टूरा के पहचान नहीं हे। तुमन ला का नी लगही रे रोगही रोगहा हो। मैं तुमन ला देखेंव ते दिन ले मोर कोतवालिन के सुरता भुला गे। हमला चंपा कथे पागल हा। पुरवैया ला चलन दे। ना मया? इही ल कथे मया। आई, मोला पता नइ, बस अइसने मया होथे। अब पता होगे ना? हाँ, होगे। तोर मया पीरित हरि रानी। हाँ, अलग से बात करो भाई, अइसन मत करो। हमर कोतवालिन की यो दो थी यो। अलग से बात करो। ऐ सुना था बसंत, का ते मोला सच में मया करथस? बिल्कुल सच में मया करथों चंपा। कतका मया करथस? मैं तोला अब्बड़ मया करथों चंपा। अउ यदि मैं तोर प्यार ला स्वीकार नइ करेंव त? मोर प्यार ला स्वीकार नइ करे चंपा, त मैं तोर नाव लेके कोई जगह जहर खा के मर जाहूं पगली। जा न मर जा, मरबे तिही जाबे, हमला थोरे लेगबे, जा न मर जा, हमला का कथस? ऐ अतका मया करथस? हाँ। सुना था बसंत, यदि तैं मोला सच्ची दिलो जान से चाहत हस, अपन जीवन संगिनी बनाना चाहत हस, त डोंगरगढ़ में माँ बमलेश्वरी के सामने वचन दे कि सात जनम साथ निभाहूं कि। ठीक हे चंपा, सात जनम तक के साथ निभाहूं चंपा। देखे हन प्यार करइया मन ला, देखे हन प्यार करइया मन ला, कोई कोई निभाता है, नित नरवा कोती जाके जहर खा के मर जाता है। सोच ले बसंत, कोई हर लड़की की जिंदगी एक बार बनथे, बार बार नहीं बने बसंत। बिल्कुल सोच रहे हूँ चंपा। पक्का? पक्का। त तोर प्यार मोला मंजूर हे बसंत, I love you. ए मोला एको कन लाज शरम नहीं लगे गो। जिही कर पाथे तिही करा। आई लिली, आई लिली खोज रहे थे। अइसन मत कहा भाई, मोला एकदम ये चीज अच्छा नहीं लगे भाई। सुना था बसंत, हाँ। जब ले मैं तोला देखे हूँ ना, तब ले एकदम जाके ही पगली दीवानी हो गई बसंत। का होगे चंपा? ऐ सुना था। हाँ। एक नजर मा मोला। का जादू पहिली नजर मा मोला। दीवानी बना मया होगे रे, मया होगे ना, मया होगे रे, मया होगे ना। एक नजर मा मोला का जादू डाले, पहिली नजर मा मोला दीवानी बना दे। मया होगे रे, मया होगे ना, मया होगे रे, मया होगे ना। अलग से बात करो। ऐ सुना था बसंत। हाँ। शाम होय बर जाथे, मोला घर जाना चाहिए। ते कइसे बात करथस चंपा? एक पल्ला, दू पल्ला ते घर जाहूं कथस, त मैं काकर सहारा रहि जाहूं पगली? मोर सर रबे, मैं तभी थोड़े जाहूं, मैं तो इहिंचेच रहूं। ऐ फिर कभू नहीं मिलबो। अइसे ते कब मिल जाबे? ते जब भी बुलास। काली ते फिक्स 12 बजे आ जाबे चंपा। ऐ कोन मेर आहूं? तरिया के पार अउ आमा के छांव में आ जाबे पगली। हाँ, तरिया के पार आमा के छांव में मत जाहू, बड़े बड़े भांवर बइठे हे। चाब दिही त मर जाहू दुनों झन फूल फूल आके। मोर कहना ल मानो, तुमन ला जाना हे ते सीधा मसानगंज में जाओ। ठीक हे बसंत, काली फिक्स 12 बजे तरिया के पार आमा के छांव में मोर इंतजार करत रबे। ठीक हे। मैं आ जाहूं बसंत। पानी रे पिए, पियत भर ले। पानी रे पिए, पियत भर ले, दोस्तारी झन छूटे, जियत भर ले, मोला, मोला मुनिया रे राजा, तोरे बोली बचन मोला, बचन मोला। हमर घर बाबूजी ले कहे रहेंव कि बाबूजी, मैं पढ़त पढ़त नौकरी के फारम भरे हंव, मोर नौकरी के आर्डर आ गे हे। अइसे कहिके हमर घर बाबूजी ले कहे रहेंव, बाबूजी, ते 50,000 रुपया बैंक में पइसा डाल देबे, अइसे कहिके हमर घर बाबूजी 50,000 रुपया बैंक में पइसा डाल दिस हे। चल मोर एटीएम से 50,000 रुपया निकाल लुहूं। फेर चंपा 12 बजे आहूं कहे रिहिस यार, अभी तक के चंपा कोई पता नहीं हे। वाह चंपा, ते मोला अच्छा धोखा दे पगली, तोर 12 बजे के इंतजार करत हंव, फेर अभी तक के तोर कोई पता नहीं हे। फेर चल यार, मोला जाके पता लगाना चाहिए यार संगवारी हो, चलो चलना चाहिए। हाय वो। हाय ना। हाय बसंत। हाय चंपा। हत कहाँ भांची, उठाते नहीं हो? उठ ना ममा कहिके। मैं उठथों तहां नरवा जाथों, अउ बिना नरवा काय खाओं नहीं मैं। त मैं नरवा डहान ले आत हों, दीदी ल बताबे, चीला रोटी रांधे ल कबे। मैं आत हों, मैं जल्दी आत हों ना। मैं नरवे में जा रहा था, मैं तो चोरिया ठेका रहा था, मैं तो बाबी फंसा रहा था। मैं नरवे में जा रहा था, चोरिया ठेका रहा था। पानी फंसा रहा। ओमे ढोंढ़िया फंसे तो, ओमे ढोंढ़िया फंसे तो। अरे, ये मन कतिक जान के आ गया था, मैं इसमें झपा गया था। सुन चंपा, ए, का होगे? ते तो 12 बजे आहूं कहे रहे पगली, मैं तोर 12 बजे के इंतजार करत रहेंव, ते कइसे लेट कर डरे चंपा? अरे वो का हे ना, घर में थोड़ा काम पड़े रहिस, तेकर कारण लेट होगे बसंत। त अच्छा। पोसा वोसा लगाए लगथे ना। सुनत हस बसंत? हाँ। तोर बगैर मोला एक पल रहे नी भाय। मोर बगैर एक पल रहे नी भाय। त हमर बिगड़थे रे। एकदम घेरी बेरी तोरे सुरता आत रथे। मोरे सुरता आत रथे। त हमर सुरता थोरे आही। रात में ते मोर सपना म आ रहे बसंत। तोर सपना म गे रहेंव चंपा। त मोर सपना म थोरे आही रे पागल। रात भर तोर मया के मारे सोए नी हंव। मोर मया के मारे? हो, तोर मया के मारे, हमर मया के मारे थोरे। त का होइस? चल अब बता। हाय राबू, हाय राबू। के मारे रे। हाय राबू, हाय राबू, हाय राबू, हाय राबू, हाय राबू। मोला तान के मारे रे, मोला तान के मारे रे। सुनत हस चंपा? ऐ का होगे? जइसे ते घर गे रहे ना, हाँ। वइसे महूँ घर गे रहेंव चंपा। ऐ काबर? मैं पइसा लाहूँ, ते का लेबे, का पहिनबे, चल ले ले, पहिन ले चंपा। सुनत हस बसंत, मैं तोला सच्चे दिलो जान से प्यार करथंव। कहीं मोर प्यार ला अपन पइसा में वइसे बात नइ हे चंपा। हर लड़की के ख्वाहिश होथे, ओसने मोरो ख्वाहिश हे बसंत। का ख्वाहिश हे? ते सुघर बाजा गाजा बराती लेके आते अउ मोला डोली में बिठा के तोर अंगना ले जाते बसंत। ठीक हे चंपा। अउ पइसा लाहूँ, का चाहिए कथस? मोर गला में मंगलसूत्र, मोर मांग में सिंदूर अउ मोर हाथ में चूरी के अलावा मोला कुछ नइ चाहिए बसंत। चल ठीक हे। सुनत हस? हाँ। अइठी नइ मांगों मैं हा, घिनवा नइ मांगों मैं हा, अइठी नइ मांगों मैं हा, घिनवा नइ मांगों मैं हा, अइठी नइ मांगों मैं हा, मांग भर सेनुर मैं हा मांगों, मैं हा मांगों, बाबा बर चूरी मैं हा मांगों, मैं हा राजा, बाबा बर चूरी मैं हा मांगों। सुनत हस चंपा? ऐ का होगे? मैं जइसे रायपुर में पढ़त पढ़त ना, मैं नौकरी के फारम भरे रहेंव। त का? मोर नौकरी के आर्डर आगे पगली। तई नौकरी के आर्डर आगे? हाँ। का नौकरी बसंत? टीचर के। अउ कोन गाँव मा? ए डोंगरगाँव मा। ए डोंगरगाँव मा? हाँ। कब जाथस ज्वाइन करे ला? आज जात हूँ ज्वाइन करे बर। आज जाथस ज्वाइन करे ला? तई चंपा तोर बिगर कइसे रही बसंत? साथ में महूँ लेग जा ना। रुको, रुको, रुको। अभी कहाँ जाबे टूरी? अभी तो गे नहीं हे। जही त कमरा खोजही, क्वार्टर खोजही, नानमुन खोली लोली खोजही, त तो लेगही। अभी कहाँ लेगही टूरी? सुनत हस चंपा, अभी मैं तोला कहाँ पासू पासू घुमाहूँ चंपा? त बने कहत बिचारा हा। एक काम कर, ते मोबाइल नंबर दे दे। ऐ मोर मोबाइल नंबर? हाँ। चल लिख। हाँ, ये ठीक है। मोबाइल नंबर रखो, समय समय में वीडियो कॉलिंग करो। हाँ। चल बता। हे, लइका हो, चुप्पे रहो, मोबाइल नंबर लिखना है। 81। 81, 18 हो गए। 81। 20। 20। 25 92 84। हैं? का 25 26? 84 मार्क भटका दे। अरे तो के मोर मोबाइल नंबर, अउ तोर नंबर नहीं देस? चल मोर मोबाइल नंबर लिख ले। हाँ, एकला लिखना है, चुप, चुप। 917। तोर जान खतरा। 912। टूरी के भाई इशारा। 0837। जी। हैं? त तुमन तो चोरो बोरो बताथो। सबो झन के भुला देव। देख बसंत, ते जाए बर जात हस, जाए के बाद मोला भूल तो नहीं जाबे ना? मैं नहीं भूल सकों रानी तो। हाँ, नहीं भुलाए, महूँ नहीं भुलाऊँ बाबा, हम। ए चंपा तो बेसब्री से इंतजार करत रही। तैं जल्दी आबे बस। मैं जल्दी आ जाहूँ चंपा। मेरे प्यार को भुला तो न दोगे, मेरे प्यार को तुम भुला तो न दोगे, मेरे प्यार को तुम भुला तो न दोगे, मेरे प्यार को तुम भुला तो न दोगे। कहीं मुझसे दामन छुड़ा तो न दोगे, कहीं मुझसे दामन छुड़ा तो न दोगे। भजिया नहीं खावंव मैं हा, समोसा नहीं खावंव मैं हा, एक बटकी बासी मैं हा खाथंव। ले, अउ हमर घर कोतवालिन का कहत होही? हमर घर कोतवाल ह डोंगरगढ़ के मेला गे हे दई, भीड़ में चपका के मर गे, सर गे, कइसे आज ले नइ आथे कहत होही, हैं? अउ लइका मन घलो कहत होही, हमर पापा कइसे नइ आय मम्मी? तेकर ले चलना हे ददा, घर डहन नान नान लोग लइका वाले, ड्यूटी खतम होगे, अपन ला घर चलना हे, अपन ला धीरे धीरे। ये दे। ए, कहाँ वो? भोसकिर के मम्मी। आई, हमर घर कोतवाल आगे तइसे लगथे बहिनी, साय साय। ओ डोंगरगढ़ ले मिठाई मंगा हों, साय साय। लही तहन ओला खाहूँ, साय साय। पहिली पाँव पर लेथों, साय साय। एला कोतवाल पानी पाँव परत हों यार। खुशी रह, साय साय। त तोर का ते साठ भाय भाय हो। अउ मैं आते भार मोला पानी देथे, जानो मानो मैं मर गे हों तइसे। अई तोर डोंगरगढ़ के मेला ले आथे त गोड़ ला धोई के पानी दे हों दई। अरे गोड़ धोए बा? अई त। अउ मैं कइसे कहत हों? कोतवालिन कइसे मोला जियत जियत में पानी देथे कहत हों। सारा एला टट, टट, टट। ए कोतवालिन। आई काय कोतवाल काय? ते का मंगाए रहे? आई मैं तो ऊपर मीठ मंगाए रहे हँव। हाँ, भगवानी मिठाई। आई त। हाँ। भगवानी मिठाई नइ लाहूँ मैं, हाँ। आई त देख काला लाने हस। पेटहा नइ लाहूँ मैं, हाँ। आई। दू दर्जन कच्चा केरा लाहूँ। त दू दू दर्जन कच्चा केरा ला फरौसन म। लाहूँ कोतवालिन, हबर हबर ओला तेहा खाबे, ओला खाबे कोतवालिन, खाके तैं चीची कोलिन। गुरगुरा। जसने मुँह मा तसने गोठियाथस। ना वो, ना वो। कोतवालिन। काय हो? कोतवालिन, डोंगरगढ़ में मजा आ गे। कोतवालिन, डोंगरगढ़ में मजा आ गे? मेला में। ऐ का हो? ओ, जगह जगह कोतवालिन। वाह, वो जगह जगह कोतवालिन। नहीं, ता? दुकान दुकान। जेती देखो नहीं कोतवालिन। हाँ? तेती तेती। तेती तेती? हाँ। का तेती तेती हे? वाह, मनखे मनखे। अउ नहीं कोतवालिन। हाँ? ओ घूमे डोंगरगढ़ ला। आई? एक से एक आइटम। आई, का आइटम हे? खिलौना, खिलौना। हाँ। अउ नहीं कोतवालिन। हाँ? मैं ओमन ला देखों। आई? तहन मोला तोर सुरता नहीं आय। तोड़ा। अउ तोर सुरता हे वो। हाँ? तहन ओमन ला नहीं देखों। आई? हाँ। सुनथस कोतवाल? ते डोंगरगढ़ के मेला में ना, जैसन जैसन देखे होबे, वैसने वैसने महूँ ल बता या, मोरो मन सुन के गदगद हो जाही वा। वाह, कोतवालिन जगह जगह सेटिंग चले। कोतवालिन जगह जगह सेटिंग चले? नहीं, पिक्चर, पिक्चर। कैसे गोठियाथस वो? पिक्चर सेटिंग वो। आई। है नहीं? हाँ? अउ नहीं? हाँ? अउ कोचकी कोचका। आई कोचकी कोचका? हाँ, वह कोचके मोला दू घाव कोचक दिस। अच्छा, ते हा काबर बीच में गे होबे तो? ओ, जब भागे कोतवालिन बक बिक बक बिक। हाँ? अउ नहीं? हाँ? अलकरहा, अलकरहा चले वो। कहाँ, कहाँ चले? बताओ। आई बता ना, बता ना वो। अउ कहाँ मिलबे? तो शरम नहीं लगे? कहाँ गोठियाथे दाई? वाह, वइसने कहा हे। आई उसने कहा हे वो? ता? आई पिक्चर में? ता? आई। मैं हा त आज तक कोई नहीं कहा, तोला कैसे कह दूँ? हाँ। अउ नहीं कोतवालिन। आई बता ना, बता ना वो। अउ मोला जियत भर साथ देबे। तो कैसे गोठियाथस वो? नहीं, वइसने कहा हे। आई भी हिचे? ता? आई। अउ मैं तोला कोचकहूँ ना। हाँ। तहन तोला घोड़ी टाइप के भागना हे। ता घोड़िया कैसन भागत होही दाई? मैं त आज तक ओला भागत नहीं देखे हूँ। कोचकहूँ तहन जान डरबे। आई ले त वो। अउ घोड़ी सही नहीं भागबे ना। हाँ। फेर देख। तभी बतात मैं भागत नहीं देखे हो कहि के हो। ओइसने भागथे घोड़ी हा, मारा। जानो मानो। मैं तोला बताहूँ दाई घोड़ी भागत नहीं देखे हो कहि के। सूरा बरोबर भागत हस। ए डहना। आई ले। ए दाई। हाँ, ये ठीक है, ठीक है, ठीक है। ऐसने हो? आई। तोरे मया। आगी लगाओ तोर मया में वो। मया करते ते परोसी नहीं जानती तेम तोर मया। तोरे मया पीरित हा रानी। मारी कोनी ल फोड़ डरिस बहिनी, ए डोंगरगढ़ के मेला नी भेजे भेजे मोर जी खराब हो गे। ए दाई हाय। मोरे माड़ी के कटोरा। ए कोतवालिन। काय वो? उठा ना, मोर मिट्ठू चपका गे वो। काय? का गोठियाथस? आई ओट कोतवाल। ए दाई, दाई, दाई। ए दाई, दाई, दाई। ए दाई, ए दाई, ए दाई, ए दाई, ए दाई, ए दाई। आई, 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 आई। ए दाई, ए दाई। त कहाँ हे मिट्ठू? ए दाई, ए दाई। मिट्ठू, हाँ? मिट्ठू अंदर हे, अंदर। त ओला देखाबे। त देखबे। अरे त कइसे नहीं देखबो दाई? मैं तोला पूछथों कोतवालिन। हाँ? तीन तीन लइका के महतारी हो गे। हाँ? आज तक मिट्ठू नहीं दिखिस वो। आई मिट्ठू देख डरे हों, फेर ला तेला अउ देख लूँ कथों दाई। देखबे। आई त? हे ना, हे ना। टार दाई, हमला डर लगथे, चाप चुबी दिही कहिके। ओमे दांत नहीं हे। आई बिना दांत वाले? त। आई। वो टूरी मंगा रिहिस, मिट्ठू लाबे पापा कहिके। हाँ? वाह, वाह दे मन मजाक करत हे, अइसे कहाथे। जानो मानो मिट्ठू नहीं लाहे कहिके। आई? ये दे देख। ए देख, देख, देख। ए दे। आई, करनसू हे का या? नोई, नोई। त काय वो? लाल चोंच वाले। त कते करिया चोंच के रहत होही वो? अउ नहीं कोतवालिन। हाँ? ए, कोतवालिन चीची दे कबे तहन चीची देथे। कोन ह, कोतवालिन ह? मिट्ठू ह। अइसन नहीं कहे कोतवाल। टपटकुरु मिट्ठू, टपटकुरु कथे। हाँ, वो नरियाथे ना? कोतवाल नरियाथे। ए, मिट्ठू नरियात ना। आई त? त? एल धर, धर, धर। आई ले दे। ए, लइका मन कहाँ हे? आई लइका मन तो सब स्कूल गे हे। अउ ते जानत हस? हाँ? मैं 15-20 दिन में आत हूँ। हाँ दाई, बड़ दिन लगा देस वो। कइसे करबे उहाँ, मैं एक झन रहूँ कोतवाल ह। हाँ। मैं हलाकान हो गे रहूँ डिप्टी के मारे। आई? एती ल देखों त ओती बोहाय। आई? अउ ओती ल देखों त एती बोहाय। आई? त लइका मन कहाँ हे? आई लइका मन ह सब स्कूल गे हे वो। ओ चटरी हे, छोटे टूरी वो। आई छोटे टूरी हा, आंगनबाड़ी जाहूँ मम्मी किहिस तहन नहवाय खोराय आंगनबाड़ी भेज देंव दाई। गऊ। आई त? एको झन लइका मन नहीं। नहीं हे दाई। मैं उही चीज ला कहत रहे हूँ। काला? घर में जातेंव त एको झन लोग लइका मत रहतिस। काबर ओ? का हे, लइका मन रथे ना। हाँ? सुतबे तहन सुतन नहीं दे। आई? सुतबे तहन पापा पैसा, पापा पैसा। उही पाय के बने हे कहा। आई हाँ वो। त अइसे कर। हाँ? मोर बर जठना ल जठा तो। आई, त अउ कहीं नी बतास या डोंगरगढ़ के बारे में? नहीं, मैं सूत हूँ। आई? मैं सूत हूँ। आई वो। आई, काय वो? मैं सूत हूँ। आई त जठना ल जठान दे न दाई, तहन सूत जाबे वो। हम सूतबो। आई त जठना ला जठान दे कहत तो। हम सूतबो। त जठना ला जठान दे कहत तो। आई वो। वो लइका मन सही करथे दाई। आई वो। आई वो। ए! कइसे? परछी म जठाथस? तोर हाथ ह बहुत रे टूटथे, मैं देखत हूँ। माई खोली म जठा। हम सुतथन ते करा। हम हमेशा सुतथन तिहाँ जठा होही। ते कले ते रोगहा जा। फेर का हो गे? कोन ला रोगहा केहे? आई तोला थोड़ी केहेंव, ए जठना ल केहेंव दाई। अरे, अउ मैं मोला कहाथे कहात हूँ। अउ तोला कइसे कहूँ? ए, जठा डरे? आई तया। इही मेर सूत हूँ। त कते मेर सूतबे वो? कइसे सूत हूँ? त ते नहीं जानस वो? ए, उबड़ी सूत हूँ। आई तया। ए, नहीं, नहीं सूत हूँ। हाँ वो? ए, कोतवालिन। आई, काय कोतवाल काय? अरे, ये गद्दा कहाँ के हो? आई, ये ह त हमर दाई के गद्दा हे वो। दइज में दे रिहिस गद्दा ताय दाई। तोर दाई के गद्दा हे? आई त। हमर ठिकान के का? आई त। ए, तोर दाई के गद्दा मस्त हे वो, आज ले पूरा थे। त बने नहीं रही वो। त एकर पोनी मन कहाँ फेंका गे? कहीं नहीं लगे वो। त जुन्ना हो गे त ओतरीच पर रह रही हे। तब ले हमर गद्दा के पोनी फेंका गे, तब ले लस लस करथे। अउ देख, हाँ? मैं एक दिन बस सुतों, चाहे दू दिन बस सुतों। आई? नहीं उठाना है, चाहे मैं सबर दिन के लिए सुत जाऊं। आई मैं ह नहीं उठांव, फेर बड़े टूरी ल कहूं, जा बेटी, तोर पापा ल उठा दे कहूँ वो। ना बेटी, ना, ना, ना। वैसा गलती कभी नहीं करना बेटी। चल मैं जात। सुत वो तो ली उठा। जा से भी ज्यादा चाहा था जिसको, उसने ही धोखा दिया, उसने ही धोखा दिया। नादान था तू, कुछ भी न समझे, चाहत को रुसवा किया, चाहत को रुसवा किया। बना के ले जाना मेरा सीना, ऐसा लड़का था जिसे मैं प्यार करती थी। एक ऐसा वो लड़का है जिसे मैं प्यार। ए चंपई के माँ। का चंपक बाबू? टूरी कइसे गिरथे मेला ला? जनिया, ये दे मेला ला भी घूम के आवत हे। कइसे दुआर में अपने चक्कर अइसे गिर गे वो। एक काम कर। हाँ। ते लइका ल देखत रह, मैं काकी ल बला के लात हों। आई जा यार, जल्दी बला के ला बे। ले जात हों। हाँ। ले हाँ। कहाँ भुला गे यार? ये काकी के पता म आए हों। ये काकी कहाँ भुला गे, मोला समझ में नहीं आत हे। चलो, अब पता लगाना चाहिए, चलना चाहिए। ले चल, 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 चल। ए काकी अस का वो? आई कोन अस बाबू? अउ करहत तोर से लकर धकर, कहाँ भुला गे रे काकी, अब्बड़ जाग देखत अउ काला बताबे बाबू? हाँ। ओ दे सिदार पारा एक झन बहू के डिलीवरी केस आय रहिसे। अच्छा। तेला 102 में चौकी भेज के अभी जावत रहेंव। भेजवा डरे हो? भेजवा डरे हों बाबू। अब मैं ह तुंहर घर ती जात रहेंव। का काम लेके बाबू? बनेच बुता हे काकी। का बुता हे ते बता। ले चल घर में तहन देख। ले चल, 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 चल। ले चल। ए काकी। आई काय बाबू? ए चंपा के हाथ ला टमड़ के देख तो, कइसे मेला ले आइस अउ गिर परिस। आई चंपा नोनी। हाँ, इही करा बइठे। कइसे लगत बेटी? ले देख, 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 देख। आई काला बताओं डुकी दाई। हाँ। जब ले डोंगरगढ़ ले आए हों ना, आई। तब ले एकदम चक्कर चक्कर लगथे या। हाँ। अउ कहीं खाथों ते उल्टी हो जाथे डुकी दाई। आई, देखाया। आई पेट ला काबर कोचकथे डोकरी नी। मोला देखन दे रे दुखाही। कस रे, काकरो सन हाँसे गोठियाहस का? तो शरम नहीं लगे वो? आई मोला नहीं बताबे तो कोन ला बताबे रे, महूँ त हमू मन उसने रहे रे पहिली रे। सही डुकी दाई। तय। तहन मामा के तरफ नहीं बताबे? नहीं बता छिनार। आई हव डुकी दाई। हाँ। बाबू मंडल। काय काकी? बने लइका वो? बड़ा अलकरहा हे बाबू। कइसे हो? काला बता बाबू। चंपा नोनी के हाथ ला छीथों त नरम हे, अउ पेट ला छीथों त दमदम ले हे, अउ बताय म घलोक शरम हे बाबू। देख काकी। हाँ। ते लइका के बारे में नहीं बताबे। हाँ। तो मैं लइका के इलाज कइसे करवाहूँ काकी? का बात होगे बता ना वो। चंपा नोनी पेट में हे बाबू। काय कर दे चंपा? चंपा! बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। वही समय के बात हे भैया हो। हे मंडल के टूरी डोंगरगढ़ के मेला घूमे बर जावन लगे, कहो सिया राम। जय सिया राम। अउ ए मंडल के टूरी डोंगरगढ़ के मेला ल मस्त घूमिस हे दाई हो। तहन अपन मौसी घर मस्त रुकन लगे, कहो सिया राम। जय सिया राम। अपन मौसी घर ले आइस हे भैया हो। अच्छा। तहन ए डहन काला खाइस हे, काला पीस हे, ओला नहीं, हम नहीं जानन कहन लगे, कहो सिया राम। जय सिया राम। अब वो टूरी घर में आइस तहन ओकर अचानक तबीयत खराब होगे सिया राम। जय सिया राम। अब ये मंडल ह एक झन मितानिन डोकरी ला बला के लावन लगे, कहो सिया राम। जय सिया राम। अउ मितानिन ओकर पेट के बीमारी ल जान डरिस दाई हो। ओकर पेट में गुड्डी गुड्डू आवन लगे, कहो सियाराम। जय सियाराम। अउ मंडल के टूरी कुंवारी हे दाई हो। ओकर पेट में हा जइसने हो, हो, हो होवन लगे, कहो सियाराम। जय जय सियाराम। दही ल खाए बर खाए कन्हैया, दही ल काबर छोड़े हो राम। हवे मरकीली काबर छोड़े हो राम। पतित पावन सीता हो राम। ए अब्बड़ खुशी के बात हे राम। पतित पावन सीता हो राम। मंडल घर छट्ठी होवइया हे राम। पतित पावन सीता हो राम। मंडल ह नाना करते प्यार में हम मर गए, मर गए, मर गए। कोटवार। हाँ। ये मंडल के इज्जत ला एक बार बचा दे कोटवार। कामे? ये बात ला कोई जगह मत गोठिया कोटवार। मने बात ला दबाना है, दबाना। हाँ कोटवार। मने कोई कन नहीं बताना है। हाँ बाबू। बात ला दबाना है। हाँ कोटवार। मैं तोला पूछथों मंडल। का बात है? ओ सानी म कुम्हड़ा के नार ला चघा देबे राम। ओ सानी म कुम्हड़ा के नार ला चघा देबे मंडल। पत्ता यह चाकर चाकर लोई है ये ते। बड़े बड़े पत्ता म तोपा जथे, नी दिखे। जब ये कुम्हड़ा के लोई ह बने बाढ़त बाढ़त बाढ़ जथे, त रस्ता के रेंगइया मन का कही, "हई, मंडल घर सानी म बड़े जान कुम्हड़ा हे या।" अउ ते अतिक बड़ बात ल ते मोला दबा देबे कथस मंडल। हाँ कोटवार। मोर सने बात हा नहीं दबे राम। ए तोर पाँव परत हों कोटवार। जतिक पैसा लगही ए मंडल तोला दे बर तैयार हे कोटवार, लेकिन ए मंडल के इज्जत ला एक बार बचा दे कोटवार। पैसा? हाँ कोटवार। पैसा देबे? हाँ कोटवार। पैसा लागे नी कौड़ी, फोकट में भजले। हमला पैसा कौड़ी नहीं लगे मंडल। हाँ कोटवार। हम बताबो ते हमला का मिलही? सही बात है बाबू। तोला नाती नतनीन मिलही। वाह रे दुश्मन, एकरे बर बार बार बोलेंव तोला कि लइका ला तैं कॉलेज से घर बुला, घर से कॉलेज भेज कहिके, लेकिन आज जिद करके तैं डोंगरगढ़ के मेला भेज दे। आज लइका ला तैं बिगाड़ दे चंपा के माँ, तैं बिगाड़ दे। ए चंपा के माँ। काय चंपा के बाबू? लइका बने हे? हाँ या, लइका बने हे अभी। बने हे? हाँ। ए बता, काकी ल मैं बला के ला रहेंव, तो काकी लइका के तीर में गे रिहिस, तो वो जगह में तैं लइका के जगह में रहे या कोई जगह रहे? अरे मैं तो अंदर में रही हूँ या, काम करत रही। अच्छा, अंदर डहर रहे। हाँ। तोला तो मालूम होही, लइका के बारे में कोई मालूम हे? अई लइका हे अभी बने, तेला जानथों। लइका बना हे। अरे दुश्मन, लइका बने हे तेला जानथस, मगर आज लइका के शरीर में का चीज पलत हे तोला मालूम हे रे पागल? अरे लइका, लइका नहीं। एकरे बर बोलेंव, बार बार बोलेंव तोला, ये लइका ला समझा के रख। उठ रे, उठ। लइका ला बिदा मंगत हे चंपा के माँ। समधी मिले रिहिस सुरिया में, ते का बोले? ओकर लइका भैंसा चराथे, ओकर लइका पढ़े लिखे बर छोड़ दिस। मोर पढ़े लिखे लइका ला वो अनपढ़ बर मैं बिदा करहूँ, ये बोले ना? बोले। अच्छा काम करे हस, अच्छा नाम कमा हस। मैं का जानों मंडल अइसन हो जाही कहिके मंडल। अइसन जाने रहतेंव मैं मेला नहीं भेजे रहतेंव या। आज मैं जनम ला दे हूँ, आज ओकर करम में का लिखा हे, मैं का जानों मंडल। ये पैर में गिरे के लायक नहीं हस। अउ तोर जइसे नारी ला चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। इही ला तो कहे चंपा के माँ। अरे जेकर घर के नारी सियानी, ओकर घर के मरे बिहानी रे। अरे दुनिया में किस टाइप के शकल देखाबे? ये गली खोर में किस टाइप के रहिबे ते? अरे तोर जैसे ला तो मर जाना चाहिए, मर जाना चाहिए। अच्छा नाम कमाए चंपा। अरे चंपा, अतकी बड़े रहे, छोटे के ला बड़े करे। अरे जे चीज बोले नोनी, ये चीज ला लाबे पापा कहिके। अरे जे चीज ला बोले वो चीज ला ला के तोला दे हूँ। अइसे मोर में कोन सा गलती होगे चंपा? अरे ते नइ सोचे चंपा, आज अधिक घर, बड़े घर के मैं लइका हरों, ये ला करहूँ तो मोर माँ बाप के गांव में सम्मान घट जाही। अरे ये इज्जत मिट्टी में मिल जाही, ये नइ सोचे। अरे तोर जैसे लइका ला चंपा टुकड़ा टुकड़ा काट के फेंक दे। अरे जा कहीं जगह मर जाए, जा। अरे तोर जैसा लइका कइयो मिल जाही मोला गांव में। चंपा के माँ, कान खोल के सुन, 5 मिनट के अंदर ये लइका घर से बाहर होना चाहिए। अगर घर से बाहर नहीं करे तो सोच ले, ये लइका के साथ साथ तहूँ ला निकालहूँ ये जबई का। निकाल, निकाल, निकाल। हे भगवान, आज मोर से बहुत भारी गलती होगे भगवान। आज मैं मंडल के बात ला मान जा रहितेंव ते अइसन होतिस नहीं। आज मन के एक झन में डोंगरगढ़ के मेला भेज परेंव। आज मंडल ह कथे, "ए लइका ला निकाल ले, निकाल दे। अगर लइका ला नहीं निकालबे, मैं तोला मार काट के ये घर ले निकाल दूँ।" तेकर ले अच्छा हे, ए लइका ला मैं घर ले निकाल देथंव। कसे हजारी जी तो, खच्चर रे गाँव चंपा। आज मोर एक झन लइका ही दई, एक झन लइका कहिके, जइसने के वइसने मैं तोला लान लान के देंव, जइसने खाहूँ के वइसने तोला खवाएंव। करू ला मैं खांव त मीठ ला तोला खवाएंव। आज घाम के ला छांय करेंव, 9 महीना तो कोख में रखेंव, कहीं दिन देखे तो आज अतिक घर के इज्जत ला ते मिट्टी में मिला देस रे। कहत लगे मंडल मंडली, तेकर नाक में आते। लगा देस तो रोना पारो फट कर रे। का होगे बा? आज तो मोर एक झन लइका कहिके अपन गोदी म दुलारेस बा। आज अइसे मोर से का अपराध होगे बा? ते मोला घर ले आज तो निकालहूँ, तोला अइसे आरती उतारहूँ। अब का होगे माँ, अइसे करत हस? गलती मोर से होगे, तोला मेला भेजे हों रे हत्यारिन तो। पति तो बाबू मारत, फेर एक भखन के गलती नहीं हे माँ के मोर गलती। अइसे के तो मुँह चल, ये घर में होना नहीं रे। नहीं। ये घर ले निकल, ये घर में तोला होना। अउ कान खोल के सुन ले, आज ले ते मोर लेखे मर गे, सब मैं तोर लेखे मर गे। अउ जिहाँ के बोझ हे वहाँ लेके रख। अगर ये घर में कोई दोबारा आइस माँ कहि चिल्लाय ना, तो खून की निकले होते। मर ना जहाँ तो नाम सब हो जाए। 9 महीना ले कोख म रख के, कतको जोखिम सहि के जी। नवा जनम लेथे। तब कोनो दाई ओला कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे। कइसनो अंगठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कहूँ तुम। झन भुलावा, झन भुलावा, झन भुलावा। तू बेवफा जो मैं जान जाती। तुझसे कभी दिल ना लगा। बदनाम हो गया बइहा रे। तोर मया मोर बर बदनाम हो गे। बदनाम हो गया बइहा रे। बदनाम हो गया बइहा रे। तोर मया बदनाम हो गया। तोर मया बदनाम हो गया। कोतवाल भाटा, बस का? आई, कोने दाई हमर घर आरो मिले असन लगथे? आई, चंपा, ते हस या? हाँ दीदी। आन दिन तो आज त बने हाँसत आस बहिनी, आज कइसे रोवत आत हस? काला बताओं दीदी, मोर माँ बाबूजी मन मोला घर से मार पीट के निकाल दिस। तोर माँ बाबू मन तोला घर ले मार पीट के निकाल दिस? हाँ दीदी। अइसे का गलती करे बहिनी, कि तोर माँ बाबू मन तोला घर ले मार पीट के निकाल दिस या? कोतवाल भाटा सरी बात ला जानत हे का दीदी? आई, ओकर बात ला झन पूछ बहिनी, ओ डोंगरगढ़ के मेला हे तब ले मार फसर फसर नींद भांजत हे वो। ऐ जा ना उठाबे दीदी। मैं हा नी उठाओं बहिनी, मैं कोनो उठाहूँ त मोला मार पर जाही या। ऐ मोर नाव ला लेबे दीदी, चंपा अइसे कबे तान उठ जाही या। ऐ चंपा हे कहूँ तान उठ जाही। ले बहिनी, ते करा मैं उठावत हूँ वो। अरे गुड्डी के पापा, अरे उठ ना वो। अरे कोतवाल, उठ ना या। अरे कोतवाल, उठ ना वो। अरे चंपा। हाँ दीदी। मोर से नी उठे बहिनी, जा तैं उठा ले वो। कोतवाल भाटो। अरे कोतवाल भाटो। ते मोला चुप्पे सुतन दे कोतवालिन, मोर दिमाग खराब मत कर। अरे मैं चंपा हरंव भाटो। मैं दन्ना दूं, मैं बता सकत हंव। अरे उठ ना भाटो। मैं दे। वाह, त ते हमर घर काबर हस ओ? अरे ते मैं कहाँ जाऊँ भाटो? ते हमर घर काबर हस टूरी? जा भाई जा। हमर घर कोतवालिन देखिस का? हमर घर कोतवालिन अलग टाइप के हे, जा, जा नोनी, जा, जा। सुनत हस भाटो? हाँ। मोर माँ बाबूजी मन मोला घर से मार पीट के निकाल दिस भाटो। काबर सारी? उही डोंगरगढ़ वाले भाटो। हाँ, डोंगरगढ़ वाले भाटो। उही बात ला केहेंव, मोर सन चल वो, महूँ जात हंव। सियान के बात ला त मानो नहीं, यहाँ डहन फेंकत हे, वहाँ डहन फेंकत हे। अब होइस। मैं का जानों भाटो मोर सन अइसने हो जाही कहिके। तुमन सब जानथो। नौकरी लगे बर जात हों अइसे कहिके गे हवे। मोर से मोबाइल नंबर लेके गे। फेर आज तक एक बार मोला कॉल नहीं करिस भाटो। एको घाव कॉल नहीं करिस? अब हो गे ना तुंहर जी काल। इही ला समझो नहीं कहीं बात ला। फट ले मुहा जाथो कोई ल देखथो तहन। सुनत हस भाटो? ओकर मोर प्यार के निशानी मोर कोख में पलत हे भाटो। बने फल फूल खाबे। मोर बनौती ल बना दे भाटो, नहीं त तोर घर में आत्महत्या कर लूं भाटो। आई राम, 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 राम। टूरी कइसे दिखत हे वो? पियर, पियर, तेहा बहिबे वो, बहिबे, बहिबे। ए चंपा। हाँ भाटो। चीप नोनी, चीप, चीप, चीप। अउ चीप।